धार्मिक कार्यक्रम के आयोजन करे बर परही। हाँ। आप मिलिहव कहाँ महाराज? आप रहिथव कहाँ 24 घंटा? आपके हेड ऑफिस कहाँ हे? हाँ। भगवान मुस्कुराए लगिन। नारद जी कहिन, मैं जान डरेंव प्रभु, आप हमेशा 24 घंटा बैकुंठ म मिल सकथव। हाँ। भगवान मुस्कुरा करके कहिन, हे नारद, रहे बर मैं बैकुंठ म रहिथंव, एमा कोई शंका नहीं हे। हाँ। लेकिन 24 घंटा मैं बैकुंठ मिलंव, एखर कोई गारंटी नहीं हे। हाँ। कभी-कभी मैं बैकुंठ ल भी लांघ जथंव। न अहं वासामि बैकुंठे। त नारद जी कहिन, हे प्रभु, आप बैकुंठ म नहीं रहव, तो 24 घंटा ऋषि मुनि मन के ध्यान म जरूर मिलिहव महाराज। हाँ। भगवान मुस्कुरा के कहिन, हे नारद, रहे बर मैं ऋषि मुनि मन के ध्यान म रहिथंव, एमा कोई शंका नहीं हे, लेकिन कोई गारंटी नहीं हे कि मैं 24 घंटा ऋषि मुनि मन के ध्यान म मिलंव। कभी-कभी मैं ऋषि मुनि मन के ध्यान ल भी लांघ जथंव। न अहं योगिभिर्ध्यानगम्यम्। त नारद जी कहिस, हे महाराज, मान ले हमला अचानक जल्दी आयोजन कराए लग जही नवधा रामायण समारोह के। हाँ। आप ल खोजबो कहाँ महाराज, अउ 24 घंटा कहाँ मिलिहव? भगवान मुस्कुरा करके कहिन, हे नारद, चाहे वो गांव सेमरिया धाम होय, चाहे वो गांव हरमुड़ी धाम होय, जेन मेर मोर भक्त मन मोर नाम के गान करही, मैं ओ मेर 24 घंटा मिल सकथंव। मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। एखर मतलब आप मन के ग्राम सेमरिया पावन धाम मा भगवान साक्षात विराजमान हे, जहाँ भगवान के मानस गंगा कल से प्रवाहित होय के आरंभ हो चुके हे। शिव नारायण नारायण नारायण। शिव नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण नारायण। यज्ञ नारायण सत्य नारायण। यज्ञ नारायण सत्य नारायण। अजामिल अब मरय के तब मरय। हाँ। अजामिल के प्राणवायु ला, हाँ, यमराज के दूत मन यम पास म बांध के झीके लगिन। हाँ। ओखरे सेती मरे के बेरा आदमी हिचकथे। हाँ। त परिवार वाले मन जान लेथे, ए दे अब हिचके लगिस, अब बचने वाला नहीं हे। एखर मतलब का हे? ए शरीर ला हमर प्राण ह जल्दी नहीं छोड़य। हाँ। यमराज के दूत मन हमर शरीर ले प्राण ल निकालना रहिथे, तो प्राणवायु ल यम पास म बांधथे। हाँ। अउ यम पास म बांध के झटका मारथे। हाँ। अउ जब झटका मारथे, तो ओखरे सेती हिचक हिचक के ए शरीर ले प्राण अलग होथे। हाँ। यमराज के दूत के डर म अजामिल अपन बेटा नारायण ल चिल्लाए लगिस। अजामिल के बेटा के नाव रहे नारायण। हाँ। अजामिल कहिस, अरे बेटा नारायण जल्दी दौड़, अरे बेटा नारायण जल्दी दौड़, बहुत झन मन बांध के मोला झींकत हे। हाँ। ओखर बेटा नारायण के पता नहीं चलिस, ओखर आवाज श्रीमन नारायण के धाम म चले गए। हाँ। भगवान श्रीमन नारायण कहिन, ए भाई हो, अपन पार्षद मन ला, हाँ। जाओ, पावन धाम सेमरिया म हमर भक्त मन हमर नाम लेवत हे, हाँ। हमर धाम तक लाओ। भगवान के आज्ञा अनुसार भगवान के पार्षद मन गइन। हाँ। अउ जाके यमराज के दूत ल ललकारिन, कहिन, खबरदार। यमराज के दूत मन कहिन, का हो गे? हाँ। भगवान श्रीमन नारायण के पार्षद मन कहिन, ए हमार पार्टी वाले, हाँ। हमार भगवान के नाम लेवत हे मरे के बेरा, ए हमार भगवान श्रीमन नारायण के धाम जाही। हाँ। यमराज के दूत मन कहिन, नहीं लेवत हे तोर भगवान के नाम, एखर बेटा के नाव नारायण हे, अपन बेटा नाव नारायण लेवत हे। हाँ। भगवान के पार्षद मन कहिन, ए भाई हो, चाहे एखर बेटा के नाम होय नारायण, चाहे एखर नाती के नाम होय नारायण, नारायण तो परमात्मा के नाम हे। हाँ। अउ मरे के बेरा कोनो भी जीव के मुख से भगवान के नाम निकल गे हो तो शास्त्र म प्रमाण हे, परम धाम जाही। हाँ। जाकर नाम मरत मुख आवा, अधमहु मुकुति होई श्रुति गावा। वेद पुराण म प्रमाण हे। यमराज के दूत मन निराश होके यम पास ला खोल दिन। भगवान श्रीमन नारायण के पार्षद मन अजामिल के प्राणवायु ल भगवान के धाम ले गे। जेन अपन बेटा के धोखा म भगवान के नाम लीस, ओला भगवान के धाम मिल गे। आप मन से निवेदन हे, जानबूझ के एक आध दू बार नाम ले लव भगवान के, ओकर बाद चर्चा करबो। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण नारायण। बोलिए लखन सिया रामचंद्र की। अखिल ब्रह्मांड नायक परमात्मा श्री रामचंद्र जी, जगत जननी मातेश्वरी श्री सीता जी, अनंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज, श्री नवधा रामायण समारोह के आचार्य महाराज जी, निर्णायक समिति के समस्त गुरुजन, नवधा समिति के समस्त पदाधिकारी, मानस मंच के कुशल खेवैया, परम श्रद्धेय विद्वान संचालक बंधु, मानस पंडाल में विराजमान मानस प्रेमी, सत्संग प्रेमी संत समाज, भगवत भाव से आप सबके श्री चरण कमल में सादर नमन करत हम प्रयास करबो बुद्धि के अनुसार भगवत कथा चर्चा करे के। शिव शंकर ला पार्वती पूछिन भेद लगा के। सुना दे स्वामी प्रभु कथा ला सुनिहौं चेत लगा के। मातेश्वरी पार्वती हाथ जोड़ करके कहे लगिन, हे भोले बाबा, कृपा करके मोला राम कथा सुना दे प्रभु, मैं चेत लगा के सुनिहौं नाथ। भगवान शिव जी कहे लगिन, ए देवी। शिव जी कहिथे, सुन ले उमा राम नाम हे सार, सबके तन अउ मन मा बसे हे वो जगत के पालनहार। भगवान शिव जी कहिन, देवी, ए संसार में परमात्मा के नाम सार हे, ओही जगत के पालनहार हे। मातेश्वरी पार्वती कहिस, हे भोले बाबा, बड़े भाग से का चीज मिलत होही महाराज? ए संसार में सबसे दुर्लभ का हे, जोन बड़े भाग से प्राप्त होय? भगवान शंकर जी कहिन, ए देवी, बड़े भाग, बड़े भाग मानुष तन पावा, मानुष तन पावा, सुर दुर्लभ, सुर दुर्लभ सद ग्रंथन गावा, ग्रंथन गावा, ग्रंथन गावा। गावा। बड़े भाग मानुष तन पावा, असुर दुर्लभ सद ग्रंथन गावा। भगवान शंकर जी कहिन, देवी, आदमी की योनि सबसे दुर्लभ हे। दुर्लभो नाम मानुषे देही। पशु, पक्षी, पेड़, पौधा, कीड़ा, मकोड़ा, गधा, घोड़ा, कुत्ता, बिल्ली, अनेक प्रकार की योनि ले भटकत भटकत आखिरी में आदमी की योनि मिलथे। हाँ। कबहु करि करुणा नर देही, देत ईसु बिनु हेतु स्नेही। परमात्मा जीव के ऊपर कृपा करके आदमी की योनि दे देथे, सबसे दुर्लभ। हाँ। मातेश्वरी पार्वती कहिन, हे भोले बाबा, मान लिए जाए पावन धाम सेमरिया के निवासी मन ला मनखे योनि मिल गे, हरमुड़ी धाम के निवासी मन ला मनखे योनि मिल गे। मनखे योनि पाए के बाद बड़े भाग से का चीज मिलत होही महाराज? अच्छा ऊंच वाले घर दुआर, अच्छा प्लाट वाले बड़े बड़े ट्यूबवेल वाले खेत खार, बड़े बड़े चक्का वाले मोटर कार, बड़का बड़का 10-20 लाख वाले धंधा व्यापार, बड़े 20, 30, 40, 50 झन वाले लोग परिवार, बड़े भाग से का चीज मिलत होही महाराज? भगवान शिव जी कहिन, देवी, ए जतका संसार के चीज तेन ह भाग से मिलथे। अब एको बार कहूँ कोरोना आ जथे, सब्बो भाग जथे, कोनो संग नहीं दे। त मातेश्वरी पार्वती कहिस, भोले बाबा, बड़े भाग से फिर का चीज मिलथे? भगवान शिव जी कहिन, देवी, बड़े भाग पाइय सतसंगा, रामा सिय रामा। बड़े भाग पाइय सतसंगा, रामा सिय रामा। बिनहि प्रयास होई भव भंगा, राम सिया रामा। पी नहीं प्यास होई भव भंगा, रामा सिया रामा। बड़े भाग पाई सतसंगा, अब बिना ही प्रयास होही भव भंगा। भगवान शिव जी कहिन, देवी, बड़े भाग से आदमी योनि प्राप्त करे के बाद जीव ल सत्संग के प्राप्ति होथे। अउ सत्संग के माध्यम से जीव ल ज्ञान हो जथे। ए ह धर्म ए, ए अधर्म ए। धर्म ला भगवान बनाइस, तब अधर्म ला कोन बनाइस? सेमरिया वाले मन के हरमुड़ी वाले मन, भगवान बनाइस। पुण्य ला भगवान बनाइस, तब पाप ला कोन बनाइस? सेमरिया वाले मन के हरमुड़ी वाले मन, भगवान बनाइस। हाँ, जस ला भगवान बनाइस, ए जस ए, ए अपजस ए, ए दिन ए, रात ए। ए जब जीव ल ज्ञान हो जथे, तब जीवन के कल्याण हो जथे। आज बड़ भागी हव आप सेमरिया धाम के निवासी, आप मन के साथ म घड़ी दो घड़ी चर्चा करे के हमू मन ला अवसर मिल गे। तो प्रयास करबो चर्चा करे के। हमार बांटा म परे हे लंका कांड। बड़ा जंजाल हे ना लंका कांड। अब एती ल पढ़त जाबे त उलट के काल के कांड माने झगरा लड़ई के कांड। अउ हम दोहा नंबर 20 मिले हे। एक बार वो दोहा ल स्मरण करिए, जेला हमला चर्चा करना हे जेन पावन प्रसंग मा। स्मरण करिए एक बार। प्रणत पाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि, हो रामा, त्राहि त्राहि अब मोहि। प्रणत पाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि, हो रामा, त्राहि त्राहि अब मोहि। आरत कीरा सुनत प्रभु, अभय करे गो तोही। आरत गिरा सुनत प्रभु, अभय करे गो तोही। लखन सिया रामचंद्र की जय। प्रणत पाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि। ये दोहा नंबर 20 कहाँ के? अंगद रावण संवाद। रामचरित मानस में 159 प्रसंग हे, सात कांड रामायण में। 159 प्रसंग में दू ठन प्रसंग अइसे मजबूत हे, अंगद रावण संवाद। सम माने बराबर, वाद माने चर्चा, संवाद। अब एक प्रसंग हे बालकांड में, भगवान परशुराम अउ लक्ष्मण संवाद। दू ठन संवाद हे जेन मजबूत हे रामचरित मानस में। ओ हमार बांटा म परे हे अंगद रावण संवाद। अंगद कहिस, ए रावण, तैं हा रावण ल समझाए लगिस, अपन दांत म जतका दसों दांत हे, 20 ठन भुजा हे तो, अउ 10 ठन मुड़ी हे, त दसों दांत म तीन कल दबा ले। अंगद कहत हे रावण ल, दसों दांत म तीन कल दबा ले, अउ अपन गला म कुढ़ाली डाल ले, अउ अपन परिवार के नारी मन ल आगे आगे कर। हाँ, अब आगे आगे परिवार वाले मन ल लेके, अउ पीछू पीछू जाके भगवान के शरण म गिर जा, अउ ओखर शरण म गिर के जनक नंदिनी जानकी जी घलो जाए आगे आगे, अउ जनक नंदिनी जानकी जी साथ म लेकर के पूरा परिवार समेत भय ल त्याग के जा ओखर शरण म, अउ त्राहिमाम त्राहिमाम कहिबे तोला अभय कर दिही। रावण अइसने म जाही, अइसने म जाही रावण? आप मन ल मैं पूछत हंव। हाँ, रावण के मूड़ कटा सकथे। रावण के साफ कहना रहे, हम सर कटा सकते हैं, सर झुका नहीं सकते। हाँ। अंगद अइसने कहत हे, इही तो बांटा म परे हमार बांटा म। हाँ, अंगद ला भेजे काबर हे? चर्चा उहां से शुरू करबो तब तो समझ म आही ना। ये तो आधा बीच हे। अब आधा बीच म कइसे समझ म आही? नहीं समझ म आवय। कइसे समझ म नहीं आवय? जइसे उदाहरण से कथा समझाए के लिए उदाहरण होथे। जइसे एक झन दुरिहा के रहइया, बहुत दुरिहा के रहइया गांव म आइस। अउ गांव म आके गली म एक झन खड़े रहे, पूछिस, "भइया, ये गांव के डाकघर ह कोन मेर हे जी?" कहिस। ओ जेन खड़े रहे तेन कहिस, "वाह, ओ ह त मोर घर के सामने म हे डाकघर ह।" तो कहिस, "ए भइया, मैं ह तोर घर ल नइ देखे हंव। तोर घर कोन मेर हे?" तो खड़े रहे तेन कहिस, "वाह भइया, डाकघर के सामने मोर घर हे।" तो दुरिहा ले आए रहे तेन कहिस, "ए भइया, मैं न तो तोर घर ल देखे हंव अउ न डाकघर ल देखे हंव, ए दूनों कोन मेर हे?" ओ कहिस, "भइगे, डाकघर के सामने मोर घर, अउ मोर घर के सामने डाकघर।" डाकघर। कुछु समझ म आवत हे? हाँ। नइ आवत हे। अगर यही दोहल कथा शुरू करबो तो कथा समझ म नइ आवे, अउ जब तक समझ म नइ आही त फिर काला समझाबे ना? एखर सेती हमला आगे चर्चा करे लगही, ए अंगद ह काबर गए उहाँ? हाँ। हमन ला मोबाइल म पता चल गे, सेमरिया धाम म 26 जनवरी के पावन अवसर म, राष्ट्रीय पर्व के अवसर म नवधा रामायण शुरू होने वाला हे। हाँ। अउ हमरे गांव खर कीर्तन मंडली आ रहिस हे, हमला पता चल गे, हमन आ गे। हाँ। अंगद ला कोन बता दिस उहाँ लंकापुरी म नवधा रामायण होवत हे कहिके? काखर कहे म चल दिस, एमे ले शुरुआत करबो त कथा समझ म आही ना। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी पूछा मत सब सचिव बोलाई, सब मंत्रिमंडल ल बइठार करके भगवान श्री रामचंद्र जी कहिन, हे भाई हो, हाँ। लंकापुरी म आ गेन, अब का उपाय करे जाए, तेन ल बताओ। हाँ। जामवंत तो ओमा रहिस हे प्राइम मिनिस्टर, प्रधानमंत्री रहिस हे जामवंत। इतना जोरदार नाम धरे गोस्वामी तुलसीदास जी। भगवान श्री राम के रामा दल के जोन प्रधानमंत्री रहे, ओखर नाम रहिस हे जामवंत। हाँ। अउ दस रावण के प्रधानमंत्री रहे, ओखर नाम रहिस हे माल्यवंत। हाँ। अउ अयोध्यापुरी म जेन नाम रहिस हे, वो मंत्री के नाम रहिस हे सुमंत। हाँ। बड़ा बढ़िया हे नाम ना। हाँ। अयोध्यापुरी म सुमंत, रामा दल म जामवंत अउ लंकापुरी म माल्यवंत। जामवंत हाथ जोड़ के कहिस हे महाराज, जामवंत कह पद सिर नाई, जामवंत कह पद सिर नाई, पूछा मत सब सचिव बोलाई। पूछा मत सब बोलाई। भगवान श्री रामचंद्र जी अपन पूरा मंत्रिमंडल ल बुला करके कहिन, बताओ, लंकापुरी दस रावण के पास विजय पाना है, का उपाय करे जाए अउ कोन तरीका से युद्ध करे जाए? जामवंत प्रणाम करके कहिन, हे महाराज, तैं पूछत हस त मैं कुछ बोलंव? कहिस, बिल्कुल, बिल्कुल, स्वागत हे, स्वागत हे। जामवंत कहिस, हे महाराज, मोर मत से आथे, दूत पठाइय बालि कुमारा। ए प्रभु, मोर विचार से ना, हाँ। बाली पुत्र अंगद ल दूत बना के भेज दिए जाए। हाँ। एक बार प्रयास करब म का हानि हे? एक दस रावण के कारण पूरा देश के जनता ल मारे के का जरूरत हे? एक दुष्ट के कारण ओखर पूरा जनता ला कष्ट दे के जरूरत नहीं हे। मोर विचार से अगर सबो के मन आतिस त मैं अपन तरफ से प्रस्ताव रखत हंव, बाली पुत्र अंगद ला दूत बना के भेज दिए जाए, एक चांस। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, बहुत जोरदार सलाह, हाँ, बहुत बढ़िया सलाह। हाँ। काबर एक बार हम हनुमान जी ल भेज चुके हन, हाँ। अब अगर हनुमाने जी ल दूसरइया भेजबो त का समझही? एके झन उहाँ योद्धा हवय का जी, हनुमान जी भर ह, जे बार होथे ते बार उहीच भर ल भेजथे, हाँ। अइसे कही ना? हाँ। हाँ, मान ले उहीच मंडली काल आवय, उहीच मंडली आज आवय, त का कही? हर मुड़ी में एके मंडली हे का जी, कालो आय रहिस उहीच मंडली ह, अब आजो आगे उहीच मंडली कही, नहीं, आज बदल दिए जाए। हाँ। कल हरि कीर्तन मंडली, अब आज रामायण मंडली। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, अच्छा, जोरदार तोर विचार हे। बाली पुत्र अंगद ल कहिस, ए अंगद। हाँ, भगवान श्री रामचंद्र जी कहिन, ए अंगद, ए भैया, बाली तनय बुद्धि बल गुण धामा, बल गुण धामा, लंका जाहु तात मम कामा। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, ए भाई अंगद, तैं बाली के बेटा अस। अब अंगद ला भेजना हे लंकापुरी, तो बाली के बेटा कहे का जरूरत हे? अंगद डायरेक्ट कहे जा सकथे। हाँ। हाँ, भगवान श्री रामचंद्र जी केवल अंगद नहीं कहिन। हाँ। बाली तनय, तैं बाली के बेटा अस। रावण के गांव में अकेला भेजना हे, त ऐरे गैरे नत्थू खैरे ल भेजबे त बचाही ओमन? हाँ, राक्षस मन बचाही ओला? सीताराम मितान कही। हाँ। पहली जब भेजे बर होय त पवन के बेटा ल भेजिन, त हनुमान जी घलो ल ओइसने कहे रहिस हे जामवंत हा। हाँ। हनुमान जी जब लंकापुरी भेजे बर होइन त हनुमान जी ल घलो कहिन, "ए भैया, पवन तनय बल पवन समाना, अउ का चुप साधि रहेव बलवान। अय पवन पुत्र, तोर म पवन के बरोबर ताकत हे। राम काज लगि तव अवतारा, अउ सुन दइव भई पर्वत आकारा। जा मन कहिन राम के कार्य बर तोर अवतार होय हे। अतका सुन्नर हे हनुमान जी, पहाड़ बरोबर बन गे। हाँ, अउ ललकारे लगिस, लीलहि लाँघेव जलनिधि खारा। एकदम सिंहनाद करे लगिस हनुमान जी हा। कहिन हे जामवंत, इशारा भर कर दे कहिस। हाँ, त्रिकुट उबारि, पूरा त्रिकुट पर्वत जेन म लंकापुरी बसे हे ना, ओला खींच के ला के समुद्र म डुबा दंव। हाँ, सहित सहाय रावनहि मारी, आनव इहाँ त्रिकुट उबारि। पूरा रावण के परिवार समेत मार करके, 10 सीस रावण के वध करके, लंकापुरी जेन पहाड़ म बसे ओला ला के समुद्र म डुबा दंव। जामवंत कहिन, खबरदार, सावधान, तोला जाए बर कहे जात हे। हाँ, लंकापुरी ल उजाड़े बर, रावण ल मारे के आर्डर नइ हे। जामवंत सलाह दीन, कहिन, सावधान। हाँ, पहिली नंबर के दूत भेजे रिहिस। जामवंत बताइन, तात करहु इतना तुम जाई, तात करहु इतना तुम जाई, सीतहि देखि कहु सुधि आई, सीतहि देखि कहु सुधि आई। जामवंत कहिन, ए हनुमान जी, तात करहु इतना तुम जाई। ए तात, तोला एतके काम करना हे। सीतहि देखि कहु सुधि आई। जनक नंदिनी जानकी जी सीता ल देख लेवे अउ भगवान राम के संदेशा सुना के ओखर संदेशा ल एखर में सुना देवे। हाँ। तब का करही? तब निज भुज बल राजीव नयना, कौतुक लागि संग कपि सेना। तब कमल नयन भगवान श्री रामचंद्र जी खेल के नाव लेके वानर भालू ल साथ म लेके जाही अउ जा करके मातेश्वरी सीता जी ला रावण के वध करे के बाद वापस लाही। कपिसेन संग संघारि निश्चर राम सीतहि आनिहैं। त्रैलोक के पावन सुजस सुर मुनि नारद आदि बखानिहैं। तीनों लोक ल पवित्र करने वाली वो चरित्र के फेर नारद आदि ऋषि मुनि गान करही। अउ वो कथा ल सुने के बाद जो सुनत गावत कहत समझत परम पद नर पावई। मनुष्य वो भगवान के कथा, पवित्र जब कथा बन जही, ओला कोई मन लगा करके सुनही, कोनो मन लगा करके कही, कोनो मन लगा के ओला समझही, परम पद के अधिकारी हो जही। ए पावन चरित्र, ए जामवंत के सलाह हे, उहाँ रहिसे। अब जब बाली पुत्र अंगद ल भेजे ल होही, त एहन कही, ए भइया, बाली तनय बुद्धि बल गुण धामा, बाली तनय बुद्धि लंका जाहु तात मम कामा। लंका जाहु तात मम कामा। लंका जाहु तात मम कामा। बाली तनय बुद्धि बल गुण धामा। ए बाली पुत्र अंगद, तैं बाली के बेटा अस। बाली अतुलनीय बलशाली रहिस, ओखर बेटा तैं। हाँ। अउ लंकापुरी जा मोर काम के नाव लेके। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, अंगद जी उठ के खड़ा हो गे, गदगद हो गे, कहिन, आहा महाराज, मोर जीवन धन्य हो गे महाराज। तीन ठन विशेषण लगे बाली पुत्र अंगद के पास। का? हाँ। बाली तनय बुद्धि बल गुण धामा। तैं बुद्धि, बल अउ गुण के धाम अस। हाँ। तीन ठन। हाँ। हाँ। अब मोर काम के नाव लेके लंका जाए, तीनों शब्द ध्यान में रखे रहिहव। हाँ। जरूरत आही तेखर चर्चा करबो। अंगद कहिस, कहत हस त मैं जाए बर जा सकथों महाराज सेमरिया। हाँ। फेर मंच म का बोलना हे तेन ह मोला पता नइ हे। हाँ। अंगद जी कहिन, "हे प्रभु, अगर आप कहत हो त मैं जाए बर जा सकथों। अब मोला आप सम्मान देवत हव, आपके काम ह त अपने आप सिद्ध हो जाथे।" हाँ। गोस्वामी तुलसीदास जी लिखिन सोरठा, "स्वयं सिद्ध सब काज, नाथ मोहि आदर दियो, स्वयं सिद्ध सब काज, नाथ मोहि आदर दियो, अस विचारि युवराज, तन पुलकित हरषित हियो।" अंगद जी खड़ा होके कहिन, "हे महाराज, आपके काम ह त अपन मन के सिद्ध हे महाराज। अब मोला भगवान श्री रामचंद्र जी कहिन हे अंगद, ओ बइरी मेर उही चर्चा करबे जेन म हमर काम भी बन जाए अउ ओकर हित घला हो जाए। हाँ। अइसे कोनो शत्रु हवय जेन अपन बइरी के हित हो जाए कही? ए भगवान श्री रामचंद्र जी हे। हाँ। को कृपाल रघुबीर सम। भगवान श्री रामचंद्र जी के समान कोन कृपालु होही? अंगद जी कहिन उही चर्चा करबे, जेन म हमर काम बन जाए। अउ ओकर हित भी हो जाए। हाँ। अंगद जी भगवान श्री रामचंद्र जी के आज्ञा अनुसार लंकापुरी में प्रवेश करके, हाँ। हम समय ला इशारा करत, हम समय आपके सामने पूछे हन, समय के परिधि में हमला चर्चा करना हे, डायरेक्ट हम लंकापुरी के चर्चा आरंभ करबो। पुर पैठत रावण कर बेटा, पुर पैठत रावण कर बेटा, खेलत रहा सो होई गए भेंटा। खेलत रहा सो होई गए भेंटा। अंगद जी जइसे लंकापुरी में प्रवेश करिन, गली में रावण के बेटा खेलत रहे। हाँ। ओखर से भेंटा हो गे। हाँ। रामचरित मानस जेन हमार सामने रखे, ओमा नइ लिखाय ए रावण के बेटा अंगद जी संग मुलाकात होय, ओखर नाम। हाँ। अन्य ग्रंथ मा प्रमाण मिलथे। हनुमान जी साथ के अंगद के बेटा जेन मुलाकात हो रहिस हे रावण के बेटा के, हाँ। हनुमान जी के साथ, ओखर नाम लिखा हे अक्षय कुमार। हाँ। हनुमान जी के अउ अक्षय कुमार के प्रसंग होइस, ओला सब कोई जानत हे। अंगद जी अउ रावण के बेटा के मुलाकात होइस, ओमा नइ लिखे, गोस्वामी जी रावण के बेटा भर लिख दिन। हाँ। मातेश्वरी पार्वती हाथ जोड़ के कहिन, "ए प्रभु, रावण के साथ जोन मुलाकात होइस, रावण के बेटा हनुमान जी संग मुलाकात होइस, ओखर नाव लिखाय हे, त अंगद संग मुलाकात होइस, तेखरो कुछ नाव रहिस होही ना।" हाँ। भगवान शंकर मुस्कुरा करके कहिन, "देवी, एमा गोस्वामी तुलसीदास जी नइ लिखिन। कवि मन अन्य ग्रंथ मा प्रमाण दीन, ओखर नाम रहिसे अजय कुमार।" हाँ। अंगद के साथ जेन रावण के बेटा के मुलाकात होइस, ओखर नाव रहिसे अजय कुमार। हाँ। रावण के बेटा चढ़े बढ़े, हाँ, रावण के बेटा चढ़े बढ़े गली में खेलत रहे, कहिस, "अरे वानर, बोल तैं कोन हस?" हाँ। अंगद घला कमती नइ रहिसे, हाँ, तुरंत कहि दिन, "मैं भगवान श्री रामचंद्र जी के दूत हूँ।" हाँ। रावण के बेटा कहिस, "अच्छा, अच्छा, जेखर श्रीमती ला मोर पिताजी हरण करके ले, ओखर दूत हस?" अंगद जी कहिस, "हाँ, हाँ, तोर फूफू के नाक अउ कान ला काटे तेखर दूत हूँ।" बात ह बात नइ बाढ़ गे। रामायण में लिखाय चौपाई, हाँ, केवल अउ केवल रामायण के चौपाई के आधार से मैं चर्चा करिहौं, अपन तरफ से नहीं। हाँ, बात ही बात करस बढ़ियाई, बात ही बात करस बढ़ियाई, जुगल अतुल बल पुनि नाई, जुगल अतुल बल नाई। बात ही बात करस बढ़ियाई, अउ जुगल अतुल बल पुनि तरुणाई। जूनो ताकतवर हे एकदम, यंग जवान, बाते बात में बात ह बाढ़ गे। हाँ। अउ तेही अंगद कह लात उठाई। हाँ। रावण के बेटा जेखर नाम रहिसे अजय कुमार चढ़े बढ़े। हाँ। अरे, तैं बेंदरा होके मोर गाँव आके बहस करथस। हाँ। लात ल उठइन मारे बर। हाँ। रावण के बेटा मारे बर उठइस। हाँ। अंगद जी सोचिस, हमन जी भारत देश के रहवइया, हाँ। भारत देश म कोखरो संग मुलाकात हो जथे, सगा पहुना संग राम जोहार करना हे के मंडली वाले संग, के यार दोस्त संग, त हाथ मिलाथन हमन। हाँ। ए विदेश वाले लंकापुरी वाले जकला मन गोड़ मिलाथे का? हाँ। अपन अपन देश के नियम होही। हाँ। ना, हमर भारत देश के नियम हे, हाथ मिलाथन। हाँ। अब ए लंकापुर वाले पहली बार एखर गांव आए हन, ते गोड़ उठावत हे। हाँ। रावण के बेटा उठाय रिहिसे मारे बर। हाँ। अब अंगद जी कहिस, मोला का करना, एखर देश म गोड़ मिलउला चलत होही। हाँ। हमार देश म हाथ मिलउला चलथे, उठाए रहे खब ले पकड़ लिन। हाँ। गोस्वामी जी लिखिन चौपाई शब्द म आप ध्यान देहू, गही पद पटकेउ भूमि भवाई। गही पद पटकेउ भूमि भवाई। अउ तेही अंगद कह लात उठाई। बस अंगद जी पकड़िन पाँव ला, दू चार भांवर घुमा करके जमीन म पटक दिन। हाँ। एके बार म टिकट कट गे। ओ जतका लइका खेलत रहे, तेन मन जान डरिन मर गे कहिके, लेकिन रावण के डर म नइ बोलत हे। हाँ। पहिली कोनो बोल दिही मर गे कहिके, 10 मुड़िया ल बचाही? नहीं बचाय। फांसी म टंगवा दिही। हाँ। हाँ, डर म समुझिता सुबध, मर गे कहिके जान डरिन ओ लइका मन, लेकिन अचुप करि रहहीं, एक एक सन मरम न कही। एक दूसर से मरम ल नइ कहत हे, समझ गे सबो बात ल। हाँ। अउ बता दिन, ओती बर जा कहिस, नवधा मन जूही कोती हे। माने रावण के जेन तरफ दरबार रहे, तेन तरफ ले इशारा म बता दिन, जा भइया। हाँ, अउ जेखर कोती ल अंगद जी देख दे ना, ओ सुक्खा पर जाय। ए ददा, मोर कोती ल काबर देखत हे? हाँ। धोखा से कोखरो कोती ल जेवय, सो बिलोकि जेहि जाइ सुखाई। ओखर कोती ल अंगद देखे तो सुक्खा पर जाय, अब इशारा म बता जाय, कहि ओती जा। हाँ। इशारा म कहि दिन जा, रावण के दरबार उही कोती हे। अंगद जी एती ओती ल देखत, चारों तरफ ल देखत, गोस्वामी जी लिखिन चौपाई, बिनु पूछे मगु देहु देखाई, रामा सिय रामा। बिनु पूछे मगु देहु देखाई, रामा सिय रामा। जेहि बिलोकि सोई जाई सुखाई, रामा सिय रामा। जेहि बिलोकि सोई जाई, रामा सिय रामा। जेन ल देखे सुक्खा पर जाय, बिना पूछे रास्ता ल बता दे जा कहिके। हाँ। अब जब लंकापुरी वाले मन रास्ता ल बता दिही, मन जूही तरफ हे, भोजनालय हे कहिके, नइ चल दिही आन गाँव के मंडली वाला। अंगद ह पहिली बार आय रहिस हे मंडली म, पहुंच गे। हाँ। अउ जा करके देखिन का, गएउ सभा दरबार तब, अउ सुमिरि राम पद कंद, ओ रामा सुमिरि राम पद कंद। राम पद कंद, रामा सुमिरि राम पद कंद। गएउ सभा दरबार तब, सुमरि राम पद कंद, ओ रामा सुमरि राम पद कंद। सिंह ध्वनि इत उत चितव, धीर वीर बल कंद। अरे सिंह ध्वनि इत उत चितव, धीर वीर बल कंद। लखन सिया रामचंद्र की जय। अंगद रावण के दरबार म पहुंच गे। हाँ। दूत मन देखिन त जल्दी दउड़त जाके रावण ल बतइन, एक झन वानर फेर आगे। हाँ। हाँ। रावण कहिन, जाव, जल्दी बला के लाव। तुरत निसाचर एक पठावा, समाचार रावण ही जनावा। जनावा। एक झन दूत ल कहिन, जा पता दे दे, जाके बतइन हे सरकार कहि। ओ फेर आहे एक झन बेंदरा, ओ वाले दल ले। हाँ। रावण मुस्कुराइन, मुस्कुरा के कहिन, लाव कहि, कहाँ के बेंदरा ए दरी आय हे। हाँ। सुनत बिहसि बोला दस सीसा, आनहु बोली कहाँ कर कीसा। रावण कहिन, जल्दी बुला के ले आव। रावण के आज्ञा अनुसार अंगद ल बलाए बर गिन राक्षस मन ह। हाँ। अब थोरकन कीर्तन करत करत चली। हाँ, काबर के मर्यादा के मंच ए, नवधा रामायण के मंच ए, थोरकन कीर्तन कर ली बीच मा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ए दुनिया में आयन भैया, प्रेम के नाता जोड़ के। पंछी हा कब उड़ जाही ये शरीर रूपी पिंजड़ा ला छोड़ के। नौ दरवाजा हे, नवो खुल्ला हे, बइठे त ओखर मर्जी। हाँ। उड़ जाही कोन रोके सकही? हाँ। ए दुनिया में आयन भैया, प्रेम के नाता जोड़ के। पंछी हा कब उड़ जाही ये शरीर रूपी पिंजड़ा ला छोड़ के। आगे पीछे ल सोच लव भैया, सबला एक दिन जाना हे। जइसे जइसे करनी करबो वइसे फल ला पाना हे। कौड़ी कौड़ी जोड़ के भैया बनाए महल अटारी गा। लखपति अउ गरीब सबला मिलही जगह कटारी गा। ये क्षेत्र में अइसे नियम होथे का? बिचारा गरीब आदमी गा त चारे हाथ चिता बना दव, अउ एक गौटिया आदमी 20-20 हाथ चिता बना दव, नइ चले ओखर गौटियागिरी, ओखर नाम हे शमशान। माटी वाले होही त बने जेसीबी म कोड़वा के पाट दिही, हाँ। अउ आगी वाले होही त बने छेना लकड़ी रख के फूंक दिही। हाँ। भूख प्यास म पसीना टपका के कतको धन ला जोरी, अउ मरे के बेरा संग नइ जावय एको ताग के डोरी। डोरी। हाँ। कोनो मया के मारे ना, मोर ददा बिकट कमाए रहिस पूंजी, अइसे कहिके दू तीन मासक सोन के ताबीज ले कहूँ टोंटा म छोड़ दिही। हाँ। त चतुरा जाए रही तेन मन कही जवइया चल दिस गा। जीथे तेखरो बर लगथे, माला मुंदरी होही तेला टोर ला। 14-15 हजार रुपया मासा होय हे माता जी हो, दू तीन मासा ल ओखर टोंटा म छोड़ही, चतुरा जाए रही तेन मन कही जवइया चल दिस गा। जीथे तेखरो बर लगथे, माला मुंदरी होही तेला टोर ला। टोरवा दिही। हाँ। गप सप नइ मारत हँव भैया, कहत हँव ठउका। छोटे लागय ना बड़े लागय, आही सब ला मउका। जियत भर ले काम करथन, कभू नइ रहन खाली गा। अउ सब ला एक दिन जाय ल परही, आज नहीं तो काली गा। भूख प्यास म पसीना टपका के कतको धन ला जोरी। अउ मरे के बेरा संग नइ। सागर बरोबर रामायण बने हे, पानी बरोबर चौपाई, भैया पानी बरोबर चौपाई। सागर बरोबर रामायण बने हे, पानी बरोबर चौपाई, भैया पानी बरोबर चौपाई। रामचरित मानस सागर के बरोबर अथाह हे। हाँ। एला जियत भर गान करत रहिबो तो पूरा होने वाला नहीं हे। अउ दू चार चौपाई चर्चा करत हन, माने दू चार बूंद सींचे बरोबर तो। हाँ। एखर पार ला कोन पाही? हाँ, हाँ। सागर बरोबर रामायण बने हे, पानी बरोबर चौपाई, भैया पानी बरोबर चौपाई। सागर बरोबर रामायण बने हे, पानी बरोबर चौपाई, भैया पानी बरोबर चौपाई। साबुन बरोबर दोहा बने हे, मन के नहा लव गा भाई, भैया मन के नहा लव गा भाई। साबुन बरोबर दोहा बने हे, मन के नहा लव गा भाई, भैया मन के नहा लव गा भाई। साबुन बरोबर दोहा बने हे। हाँ। लाइफबॉय लक्स साबुन के नहाए से शरीर के मैल धुलथे। हाँ। राम कथा रूपी एक दोहा साबुन से नहा ले, हाँ। मन के मैल धुल जाहे। हाँ। साबुन बरोबर दोहा बने हे, मन के नहा लव गा भाई, भैया मन के नहा लव गा भाई। साबुन बरोबर दोहा बने हे, मन के नहा लव गा भाई, भैया मन के नहा लव गा भाई। तोला सुंदर मौका मिले हे, बोला बढ़िया मौका मिले हे, तोला अच्छा मौका मिले हे। सबले पहिली मौका हमला आदमी योनि मिले। हाँ। आदमी योनि पाए के बाद हमार गांव भगवान के कथा होवत हे, सुने के मौका मिले। हाँ। एखर ले बढ़िया अउ मौका कुकुर बिलई योनि आही तेन दिन मिलही? हाँ। नइ मिले। गाले गाले प्रभु के भजन ला, तोला सुंदर मौका मिले हे। गाले गाले हरि के भजन ला, तोला बढ़िया मौका मिले हे। गाले गाले हरि के भजन ला, तोला सुंदर मौका मिले हे। गाले गाले हरि के भजन ला, तोला सुंदर मौका मिले हे। गाले गाले हरि के भजन ला, तोला बढ़िया मौका मिले हे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सुनत बिहसि बोला दस सीसा, आनहु बोलि कहा कर कीसा। रावण के पास एक दूत गिन अउ जा करके बताइन, हे प्रभु, एक झन वानर अउ आ गे। रावण हंस करके कहिन, बुलाओ, कहाँ से वानर आए हे? अंगद ल बुला के लेगिन, जाके सभा म देखिन तो हो, जब रावण के लंका के सभा ल देखिन ना, त अंगद जी विचार करे लगिन। अंगद दीख दसानन वैसे, सहित प्राण कज्जल गिरि जैसे। प्राण के साथ काजल के पहाड़ बइठे हे का? अतका बड़ रहिस हे रावण के शरीर ह। हाँ। रावण कुंभकर्ण के शरीर के बारे में गोस्वामी तुलसीदास जी लिखिन। रावण के शरीर अतका भयानक पहाड़ बरोबर। कुंभकर्ण के शरीर ला बालकांड में लिखिन पहाड़ के बरोबर। हाँ। भगवान ब्रह्मा जब वरदान दे बर गिस, ओ समय कुंभकर्ण के शरीर के वर्णन करिन गोस्वामी जी एक लाइन में। जब विधि कुंभकर्ण पहि गएउ, अउ तेहि बिलोकि मन विस्मय भएउ। भगवान ब्रह्मा जब वरदान रावण ल दे रिहिन, ओखर बाद कुंभकर्ण के पास गिन, त कुंभकर्ण जब बइठे रहे पहाड़ बरोबर, एकदम भयानक। भगवान ब्रह्मा ला विस्मय होगे, शंका होगे, ए मूर्ख के शरीर अतका बड़का हे, ए रोज के कहूँ आहारा करही, जतका मैं बनाहूँ तेने खन नाश्ता के पुरता होहय। जो एही खल नित करई आहारा, अउ होयहि बेगि उजार संसारा। ए रोज आहारा करही तो पूरा संसार ला उजार दिही खाए भर म। कतका कन ला खात रहिस होही। त कुंभकर्ण अउ रावण के शरीर अतका भयानक रहिस हे। हाँ। आधा युद्ध में जब रावण जगइस कुंभकर्ण ला, त रावण मांगेउ कोटि घट मद अरु महिष अनेक। ओखर नाश्ता बर करोड़ों घड़ा, नानमुन नहीं, छोटे मोटे नहीं ना, एकदम मरकी के मरकी, अउ लान के मड़इस ओखर में, अउ जिंदा जिंदा गोहड़ी गोहड़ी भैंसी भैंसा ला। अतका ल कइसे करिस, जो नाश्ता करिस। महिष खाइ करि मदिरा पाना, बरजेउ बज्राघात समाना। अतका भयानक शरीर कुंभकर्ण के, अउ अइसने भयानक शरीर रावण के। एक हास्य कथाकार कहिन, अतका भयानक शरीर रहे ओखर। अउ रावण के भाई कुंभकर्ण 6 महीना सूतय। अब रावण राजा के भाई हे। रावण के आज्ञा रहे, चाहे मोर भाई सोवय, चाहे जागय जी, एक हफ्ता ओखर दाढ़ी बनाते जा। अब राजा के भाई हे भैया, सूते रहे, तभो जा जाके ओ एक हफ्ता म नाऊ ह दाढ़ी बनावे। एक दिन छुरा ओखर नाक के छेद म गिर गे, कुंभकर्ण के नाक के छेद म। तो नाऊ ह छुरा खोजे बर नाक के द्वार ले अंदर गिस। तो ओती ले दू झन राउत आवत रहे, लाठी धरे धरे। ओ राउत मन पूछिस, "ए, तैं कहाँ जात हस?" ते नाऊ बतइस, "छुरा गिर गे भाई, दाढ़ी बनाए के बेर तो खोजे ल जात हंव।" कहिस, "जकला दू दिन होगे, एक जोड़ी भैंसा गंवा गे, खोजत खोजत नइ पाएन, अतका बड़का हे गुफा, चल लहुट।" पा जाही। ए गुफा बरोबर हे, रामचरित मानस में चौपाई, हाँ, आप शब्द में ध्यान देहू। मैं जेन शब्द कहत हंव, बिल्कुल रामायण के चौपाई के अनुसार, केवल अउ केवल रामायण के चौपाई। मैं चौपाई प्रमाण देवत हंव, जेन चौपाई रामायण हमार सामने में रखे। मुख नासिका नयन अरु काना। मुख नासिका नयन अरु काना। गिरि कंदर खोह हनुमाना। गिरि कंदर खोह हनुमाना। मुख नासिका नयन अरु काना, गिरि कंदरा खोह हनुमाना। मानो ओखर नाक, कान, मुंह मन हा कंदरा गुफा बरोबर रहे, बड़े बड़े। अंगद जी जा करके देखिन, हाँ, कोई डर नहीं लगिस अंगद जी ला। हाँ। उठे सभासद कपि कह देखी, अंगद ला आवत देखिन त जतका रावण के सभा रहे, सब उठ के खड़ा होगे। रावण नाराज होगे, कहिन मूरख हो, बेंदरा खड़ा होके सम्मान करे जाथे। अरे कोनो बड़का अतिथि आ गे, मान ले मेर हम बइठे, कोई मंत्री आ जाए, कोई बड़े विद्वान आ जाए, कोई शंकराचार्य आ जाए, बड़े, त आदर करे जाथे उठ के खड़ा होके। अरे एक झन बेंदरा भर उठ के खड़ा होगे। रावण अपन सभा वाले मन ला डांटिस, कहिस तुमन बइठव। अउ आए रहे अतिथि तेन ला बइठ घलो नहीं कहिस। डायरेक्ट प्रश्न करिस। गोस्वामी जी लिखिन चौपाई, अंगद जी बर कोई आसन नहीं दिस। जथा मत्त गज जूथ महु पंचानन जलि जाय। राम प्रताप सुमरि मन बैठ सभा सिरु नाय। अंगद जी भगवान के प्रताप स्मरण करके सभा में बैठ गे। रावण डायरेक्ट प्रश्न करिस, "Who are you? अरे वानर, तुम कौन हो?" नीके भलई नहीं पूछिस। ए रहिसे रावण के पास, अब मानी जो करेंगे हम करेंगे। हाँ, कह लंकेश कवन तैं बंदर। कह लंकेश कवन तुम बंदर। मैं रघुबीर दूत दस कंधर। मैं रघुबीर दूत दस कंधर। कह लंकेश कवन तैं बंदर, अउ मैं रघुबीर दूत दस कंधर। रावण डायरेक्ट प्रश्न करिस, अरे वानर, तैं कोन हस? हाँ। अंगद जी खड़ा होइन, खड़ा होके डायरेक्ट कहि दिन, मैं भगवान श्री रामचंद्र जी के दूत हूँ। हाँ। पूछने वाला एक ठन पूछे, तैं कोन हस? हाँ। बता दिस उत्तर म, मैं रघुबीर दूत दस कंधर। अब पूछने वाला के पारी रहिसे ना, अउ कुछ पूछतिस त उत्तर देतिस। अंगद जी शुरू कर दिस। हाँ। मम जन कही तोहि रही मिताई, अउ तव हित कारण आएउँ भाई। मैं भगवान श्री रामचंद्र जी के दूत हूँ। ए दस शीश रावण, मोर पिताजी बाली अउ तोर कुछ मित्रता रहिसे। हाँ। तोर हित के नाव लेके मैं आए हूँ। हाँ। हाँ। अउ तैं मोर बात ल मान। रावण तर्क के द्वारा समझे लगिस। रावण चार वेद छह शास्त्र के ज्ञाता हे। गांव वाले मन कहय, हाँ। आवा प्रथम नगर जेहि जारा। हाँ। ओ वाले बेंदरा फेर आगे जेन गांव म आगी लगा के रहिसे। हाँ। गांव वाले मन, रावण तुरंत समझ गे ओ वाले नो हे। हाँ। हनुमान जी ला आप सब कथा जानत हो, चर्चा नहीं करन, काबर समय हमला इशारा नहीं करत हे। हाँ। हनुमान जी ला छह ठन प्रश्न करिस, छह ठन। हाँ। त हनुमान जी बोले शुरू करिस। हाँ। हनुमान जी संत हे। अब अंगद जी ले एक ठन प्रश्न करिस, तैं कोन हस? हाँ। अंगद जी भाषण शुरू कर दिन। हाँ। हाँ, मैं भगवान श्री रामचंद्र जी के दूत हूँ। हाँ, मोर पिताजी अउ तोर मित्रता रहिसे, तोर हित के नाव लेके मैं आए हूँ, अउ तैं उत्तम कुल पुलस्त के नाती हस। हाँ। उत्तम कुल पुलस्त कर नाती, अउ शिव बिरंचि पूजे बहुभांति। बहुत प्रकार से भगवान ब्रह्मा, भगवान शिव जी के पूजा करे हस। हाँ। एखर सेती अब बर पाएउ कीन्हेउ बहु काजा, वरदान पा करके बहुत से कार्य ला संपन्न करे हस। हाँ। जीतेउ लोकपाल सब राजा, लोकपाल आदि राजा जीत गे, हाँ। लेकिन ए राजा मोह के कारण, हाँ। नृप अभिमान मोह बस किंबा, रामा सिय रामा। नृप अभिमान मोह बस किंबा, रामा सिय रामा। हरि आनेहु सीता जगदम्बा, रामा सिय रामा। हरि आनेहु सीता जगदम्बा, रामा सिय रामा। अंगद जी कहे लगिन, ए रावण, तैं अभिमान के कारण मातेश्वरी जगत जननी सीता जी के हरण करके ले आए हस। अब तैं मोर बात ल मान। अब शुभ कहा सुनहु तुम मोरा। ए दस शीश रावण, अब मैं जेन कहत हंव तेन शुभ वचन ल सुन। सब अपराध छमी प्रभु तोरा। जतका तोर अपराध हे तेन ल क्षमा कर दिही। कब? कब? जेन चर्चा करेन तेन वाले आगे। अंगद जी कहिस, ए दसों तोर सिर हे, ओ दांत म तिनका ल दबा ले। दसन गहहु तृण कंठ कुठारी, सबो मुंह म तिनका ल दबा ले। अब अपन गला म कुढ़ाली ल डाल ले, कुढ़ारी माने टंगिया ला। हाँ, अब अपन परिजन परिवार के सब समेत, नारी के समेत सीता जी ला आगे करके भगवान के सामने जा। सादर जनक सुता करि आगे, एहि बिधि चलहु सकल भय त्यागे। ए प्रकार से भय छोड़ के भगवान के शरण में जा। अउ जाके ओखर गोड़ में गिर के त्राहिमाम त्राहिमाम रक्षा करो कहि। प्रणतपाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि रामा। प्रणतपाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि रामा। आरति गिनावत प्रभु, अब अभय करय जो तोहि रामा। अंगद कहिन प्रणत पाल रघुवंश मणि, ऐ रघुकुल के शिरोमणि, आप शरणागत के रक्षा करने वाले, त्राहिमाम, त्राहिमाम, क्षमा करो, क्षमा करो, कहिके ओखर गोड़ म गिर जा। आर्तवाणी, दुखी वाणी सुन करके परमात्मा तोला अभय कर दिही। हाँ। अइसने दस मुड़िया रावण ह जाहय, हाँ, हाँ। जाहय, अइसने कहे म। हाँ। हनुमान जी महाराज हाथ जोड़ के कहे रहिस, हाँ। बिनती करौं जोरि कर रावण, वचन मोर सुनि मान सिखावन। हाँ। हाँ। मोर बात ल सुन के तैं सिखौना ल मान ले, तोर हाथ जोड़ के निवेदन करत हंव, कही त नइ माने। हाँ, हाँ। त अंगद के कहे म टोंटा म टंगिया लगा ले अउ तिनका ल चाब के माई पिल्ला गोतियार समेत जा। अइसने म दस मुड़िया जाहय? नइ जाय। जनम नइ जाय। हाँ। ए काय? ए बुद्धि के परिचय। हाँ। हाँ, जाना भर हे तोला, अउ मिलाना नइ हे। हाँ। काज हमार, हमार काम कइसे म बनही? अउ दस मुड़िया मन जीवत रही, भगवान के काम बनही का? हाँ। भगवान प्रतिज्ञा कर चुके हे, निश्चरहीन करो मही, अउ भुज उठाए प्रण कीन, सकल मुनिन के आश्रम जाय जय सुखदिन। भगवान प्रतिज्ञा कर चुके हे, तो अंगद जी कहिन अइसने म नइ जावय। हाँ। कहाँ जाहय? हाथ जोड़े म नइ गिस तेन अइसने म जाहय? हाँ। नइ जाय, हमर काम बन जाय। ए बुद्धि के परिचय। हाँ। अउ बल के परिचय अजय मेरा। हाँ। हाँ। कोनो आदमी शेर बरोबर दिखत हस गा, जोरदार हे भाई, ताकत हे भाई, शेर बरोबर जवान। हाँ। तैं गाँव म ओला शेर बरोबर कहत हस, बने मोटा ताजा देख के, हाँ। अउ खार म कोलिहा कुदई त कहूँ भाग के पल्ला तो शेर कहिबे त काम के हे। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी बाली पुत्र अंगद ला बल के धाम, गुण के धाम अउ बुद्धि के धाम कहिके भेजे रहिसे। हाँ। तब बल अउ बुद्धि दू ठन के चर्चा होइसे, अउ गुण के चर्चा ओ चार ठन मुकुट के पारी आही तेन मेर होही। हाँ। गुण के चर्चा ह पूरा करे नइ जा सके, समय हमला इशारा करे लगिस न, जेन कहे रहिस तेन म 5 मिनट बाँचे हे। हाँ, भगवान श्री रामचंद्र जी के जब निंदा करिन, दू शब्द मैं बोल देथों 5 मिनट के समय के परिधि म। हाँ, जब ते किन्ह राम कै निंदा, क्रोधवंत तब कै भयो कपिंदा। रावण कहिस, अरे मूर्ख वानर, तैं रावण ल नइ जानस कि मैं कोन रावण हूँ? हाँ। अंगद कहिस, कोन रावण? हाँ। रावण कहिस, चलत दसानन डोलत अउनी। अरे मैं जब गदा लेके चलथंव तो धरती डगमगाए लगथे। हाँ। गरजत गर्भ सभाई सुरउनी। अंगद कहिस, छोटका वाले बात। रावण, तैं जब गदा लेके चलथस तब डोलथे। हमार सरकार राम के छोटे भाई लखन लाल बोलथे त धरती डोलथे। हाँ। रावण कहिस, लबारी थोरे मारत हस, कहिस, झूठ एक शब्द नइ बोलन, कहिस। अंगद कहिस, जनकपुर म प्रमाण, तहूँ गे रहे धनुष टोरे ला। हाँ। प्रतियोगिता म भाग ले बर तहूँ गे रहे दस मुड़िया। हाँ। हाँ, लखन लाल जब तमतमा के बोलिन जनकपुर म, कही जनक जस अनुचित बानी, विद्यमान रघुकुल मणि जानी, जो तुम्हारी अनुशासन पावौं, कंदुकी ब्रह्मांड उठावौं। राजा जनक जी जब कहि दिन तब, हाँ, राजा जनक बहुत बड़े बात बोल दे रहिस ना, तजहु आज निज निज गृह जाहु, लिखा न विधि बैदेही बिबाहु, जो जन देव बिनु भट भुइ भाई, तो प्रण करि कर देउँ न हसाई। जाओ, अपन अपन घर जाओ, कहि दिस ना। लखनलाल दमदमा गे, कहिथे, हमर दूनों भाई कोली लगे नहीं, बहुत बड़का बात बोल दिस जनक। कही जनक जस अनुचित बानी, विद्यमान रघुकुल मणि जानी, जो तुम्हारी अनुशासन पावौं, कंदुकी ब्रह्मांड उठावौं, पूरा ब्रह्मांड उठा देवौं, कही, अगर आज्ञा दे देतौ। भगवान राम ल कही, एला धरती के बात कर दे, धरती ल उठा दव। कांचे घट जिमि डारौं फोरी, सकौं मेरु मूलक जिमि तोरी, को बाबू रोपी नाग पुराना। जुन्ना धनुष के बात करथे राजा जनक, तोरौं छत्रक दंड जिमि, अरे बरसात के पिहरी बरोबर तोड़ दव ए धनुष ल। तोरौं छत्रक दंड जिमि, तव प्रताप बल नाथ, जौं न करौं प्रभु पद सपथ, कर न धरौं धनु हाथ। जब एक प्रकार के तमतमा के लखनलाल बोलिस ना, डगमगा मही दिग्गज डोले, बचन सकोप लखन जब बोले, लखनलाल बोलिस त धरती डगमगाए लगिस। रावण कहिस, हम कान के सुने नहीं पतियावन जी, आँखी म देखबो त पतियाबो। अंगद जी मारिस किटकिटा के दांत, जब तहि किन्ह राम कै निंदा, क्रोधवंत तब भयो कपिंदा, कटकटान कपि कुंजर भारी, अउ दो भुज दंड तमक महि मारी, गिरत संभारी उठा दस कंधर। अंगद जी कहिन, देखत हे, देखना चाहत हे। किटकिटाइन दूनों दांत किटकिटा करके जब भुजा ल पटकिन लंकापुरी सभा के बीच म, दस मुड़िया रावण नीचे गिर गे। कछु उठाए निज सिरन संवारे, कछु अंगद प्रभु पास पवारे। चार ठन धनुष ला अंगद जी भगवान के पास भेज दिन। अउ बांचत धनुष ल छै ठन ला दस मुड़िया मुंह खोंच लीस। ए हे गुण के परिचय। एखर बारे म पीला बत्ती जल गे, 1 मिनट भगवान नाम संकीर्तन। हाँ। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ताली बजाई ले जी, ताली बजाई ले। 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 राम राम, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ए ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। सौरी के बन गे, सुदामा के बन गे। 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 सुदामा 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 के बन गे, सुदामा के बन गे। आज सौरी के बन गे, अउ सुदामा के बन गे, केवट के घलो बन गे। अजी डोंगा चढ़ाई के राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। कहैया के बन गे, सुनैया के बन गे। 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 सुनैया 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 के बन गे, सुनैया के बन गे। कहैया के बन गे। अउ सुनैया के बन गे। त हमरो मन के बन गे। बन गे। ए दे भगवान के कृपा अउ आप सबके आशीर्वाद से आप सबके दर्शन होगे। हाँ। यही म तो हमरो मन के बन गे। घड़ी दो घड़ी वाणी के द्वारा भगवत कथा चर्चा करे के अवसर मिल गे। हाँ। तुहार दरस पाई के राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। ताली बजाई ले जी, राम राम गाई ले। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। नाथ जथा मति भाषेउ, राखेउ नहीं कछु गोई। चरित सिंधु रघुनायक, थाह कि पावै कोई। जय सिया राम हो सबको हमारा, हुई प्रभु कृपा तो मिलेंगे दोबारा। बोलो मानस गंगा की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। बहुत सुंदर व्याख्या। लंका कांड दोहा क्रमांक 20। प्रणत पाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब मोहि। आरत गिरा सुनत प्रभु, अभय करंगे तोहि, अभय करंगे तोहि। बहुत सुंदर व्याख्या। वैसे तो अंगद राम भगवान के शांति दूत बन करके गए थे लंका में। प्रभु राम बोले थे कि अंगद, वहाँ जाकर कुछ नहीं करना है, आपको रावण को समझाना है कि हमारा भी काम बन जाए और आपका भी काम बन जाए। इसी दोहे पर बहुत सुंदर व्याख्या किया। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को, जो अपना अमूल्य समय निकाल करके इस अखंड नवधा रामायण समारोह एवं प्रतियोगिता में सहयोग दिए। इसके लिए हम समस्त ग्रामवासी एवं नवधा रामायण समिति बहुत बहुत आभारी हैं और अपेक्षा रखते हैं कि भविष्य में ऐसी सहयोग देते रहेंगे। इसी आशय के साथ इस मानस परिवार को यहीं पर विराम दिया जाता है। इस मानस परिवार को हम समस्त ग्रामवासी की ओर से सदाबहार सम्मान राशि से सम्मानित किया जाता है। इस सम्मान राशि को आदरणीय श्री देव सिंह ध्रुवे जी आप आएँ और इस सम्मान राशि को इस मानस परिवार तक हस्तगत कर ससम्मान भोजनालय तक ले जाने में सहयोग प्रदान करेंगे आदरणीय श्री देव सिंह ध्रुवे जी। आगंतुक आदरणीय सम्मानी मानस मंडली, तुलसी के संदेश मानस परिवार कोदवा मोहभट्ठा साजा, आप जहाँ कहीं भी हो शीघ्र तैयार होकर के मंच के सम्मुख पहुँचने की कृपा करेंगे। हाँ, कुछ श्रद्धालु सादर सप्रेम भेंट अर्पण करे हैं। श्रीमान राम नारायण साहू जी, आपके ओर से 50 रुपये के सादर सप्रेम हे। ए मंजीरा बजावत एखरे समधी हो, वो स्कूल के बगल में हे। हाँ, ओहू मन गे रिहिस हमर गाँव में, 5 दिन के होइस, 11 से 16 तक। अब एखर दमांद पेटी बजाथे, तबला बजाथे, एखर समधी हे। बाप बेटा मानस मंडली, त हमन केहेन, ओ मन आ रिहिस त हमू मन जाबो। एखर पिताजी काल आए रिहिस कीर्तन मंडली में, अब ए आज आए हे, टीका घलो करथे। हाँ, लेकिन अभी भले मंजीरा बजावत हे, त हमरो उधारी पुर नहीं गया था। फेर एमन दू जोड़ी बाप बेटा रहिथे। हाँ, एक जोड़ी बेंजो बजावय अउ टीका करय, अउ ओखर बेटा ह पेट बजावय। अउ एमन ह बाप बेटा, ये सोम ह हारमोनियम बजावय, एखर पिताजी तबला बजावय। हमार एक जोड़ी पूरे हे ना। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। भगवान की कृपा से आपके मनोकामना पूर्ण हो। बड़े दिनों के बाद आपसे, बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है। करे विदाई चाह नहीं, साहू जी, करे विदाई चाह नहीं, पर समय कमी की छाई है। समय डोर से बंधे हुए, बस इतनी प्रेम पहुनाई है, इतनी प्रेम पहुनाई है। स्वीकारो अगला निमंत्रण, साहू जी, स्वीकारो अगला निमंत्रण, बंधुओं, आज सादर मन से विदाई है, सादर मन से विदाई है। इन्हीं शब्दों के साथ सादर मन से विदाई। आइए, आगंतुक सम्माननीय मानस परिवार, मोहभट्ठा कोदवा, मानस परिवार कोदवा मंच की ओर से नए से नए पधार रहे हैं, कृपया तालियों के साथ सम्मान करें। परमपिता परमात्मा राघवेंद्र सरकार की छाया चित्र को नमन करते हुए मानस परिवार कोदवा मंच की ओर शनैः शनैः पधार रहे हैं। टोली देखिए उधर आ रही, क्या बढ़िया अनुशासन है। टोली देखिए उधर आ रही, क्या बढ़िया अनुशासन है। आइए बंधु विराजमान होइए, बिछा हुआ ये आसन है, बिछा हुआ ये आसन है। मखमली चादर तो नो है बंधु, मखमली चादर तो नो है, लेकिन स्नेह भरे कमलासन है, स्नेह भरे कमलासन है। आइए बंधुओं, आप लोगों का इस पावन धर्म मंच पर हार्दिक अभिनंदन, स्वागत करते हैं। आप लोगों का पधारने का बहुत बहुत धन्यवाद बंधुओं। मंच में बैठकर भक्ति का भाव जगाइए, मंच में बैठकर भक्ति का भाव जगाइए। आदेश नहीं, निवेदन है बंधुओं, आसन स्वीकारिए, आसन स्वीकारिए।